हमर देश के स्वास्थ्य सुविधा ला का कबे संगवारी, अगर तुंहर मन कर पैसा कौड़ी नहीं है ना, तो प्राइवेट अस्पताल मन में जाए से कन बाँचव, काबर कि इहाँ फुल लूट खसोट हावे हे, जिंदगी बाँची नहीं बाँची तेकर कोई ठिकाना नहीं, खेत खार बेचा जाही, इलाज पानी करात ले, अइसन ढंग के हो गए हावे। और इसने के चलते एक ठन रायपुर के अस्पताल हावे, तेकर ऊपर में बड़े कार्रवाई होए हावे, ओकर लाइसेंस ला रद्द कर दे गए हावे। एनएचएमएमआई अस्पताल रायपुर के बड़े अस्पताल हावे, जेकर ऊपर में बड़े कार्रवाई करत हुए शासन ह ओकर लाइसेंस ला रद्द कर दे गए हावे, काबर कि आरोप ये हावे कि 2024 म एक महिला भारती खेमानी नाम के लापरवाही के चलते ओकर जान ह चले गए। अब वो मामला में जब बहुत ज्यादा हंगामा होइस, तब जांच के आदेश दे गिस स्वास्थ्य मंत्री द्वारा, और जांच रिपोर्ट ह अब आए हे और दोषी पाए गए हावे हे और ओकर ऊपर म कार्रवाई करत हुए ओकर लाइसेंस ला रद्द कर दे गए हे और 20,000 रुपया के जुर्माना लगा हे। बाप रे, 20,000 रुपया के जुर्माना! लागत हे कि पूरा अस्पताल ला बेचही तभो ले 20,000 रुपया देना मुश्किल हो जाही, तैसे लागत हे। अतिक बड़े जान ह चले गे, 16 लाख रुपया खर्चा करे के बाद में महिला के, और ओकर कीमत मात्र 20,000 रुपया। अइसन एक ठन नहीं, कई ठन अस्पताल हावे हे, जिहाँ घोर लापरवाही के चलते आदमी मन के जान ह चले जाथे, मनखे मन के, लेकिन कोई ओकर खोज खबर नहीं ले। ये ह हंगामा होइस, ओकर बेटा लगातार ओकर लड़ाई लड़िस, ओम खेमानी ह, तब जाके मामला ह तूल पकड़िस अउ आज जाके कार्रवाई होइस। लेकिन 20,000 रुपया जुर्माना, एक ठन जान के कीमत, मतलब बहुत बड़े रकम हरे संगवारी। ये मन कोन जनी के साल में किस्त में पटही के कैसे, तो कोन जनी। मामला में आप का सोचथो, तेला बताओ।